लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं, जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। भैया हो रितेश पांडे इतना बड़ा कमाल कर दिले बड़े कि का कहे के बा। जी हाँ भैया, खबर लेके आ गए बने रे, वह सब सुन के आश्चर्य हो जाए। खबर के पूरा देखब तो बहुत कुछ जान पाए। टाइटल देख के ही समझ सके नहीं, पूरा वीडियो के देखी लास्ट तक। और रितेश पांडे के फैन बानी, पवन भैया के फैन बानी तो वीडियो पे कमेंट करी, वीडियो के लाइक करी और शेयर करी। नमस्कार भोजपुरिया जहान, पवन सिंह तो भैया बता दी कि भोजपुरी के गॉड फादर बढ़ले बाड़े। पवन भैया के बाद क्यों के स्थान बा भोजपुरी में, तो अभी आज के दौर के रितेश पांडे बाड़े। जी हाँ भैया बता दी, रितेश पांडे को बहुत बड़ा कमाल कर दिले बाड़े, जौन की भैया पवन सिंह भी ना करे रहन। चलिए बता दी कमाल का बटे। भैया हो नाला सोपाड़ा मुंबई में एगो बहुत ही पॉपुलर जगह है नाला सोपाड़ा, जहाँ भोजपुरी के आए दिन कार्यक्रम होस्ट होत रहेला। भैया हो बीते दिन रितेश पांडे के एगो बहुत बड़ा कार्यक्रम भइल। भैया कार्यक्रम तो होत रहेला, स्टार्स आवत रहे, लेकिन भैया वो कार्यक्रम में बता दी कम से कम 4 लाख आदमी आई रहे। जी हाँ भैया, रितेश पांडे भी देख के आश्चर्य हो गए। देख सके नहीं फोटो में हम दिखावता नहीं कि देखिए पीछे कितना क्राउड बाटे भैया, इतना क्राउड रहे कि रितेश पांडे देख के आश्चर्य हो गए। कहले कैसन शो हम कभी दुनिया में ना सोचते नहीं कि इतना आदमी हमरा के देखे आई। और कह रहे भैया रितेश पांडे के जोश एकदम उपहाई रहे और बहुत अच्छा भैया प्रोग्राम भइल और एगो बहुत बड़ा करनामा कर दिले बड़े भैया। वो बता दी कि नाला सोपाड़ा में भैया खेसारी के भी शो होला, लेकिन इतना आदमी कभी नहीं आयल। पता ना का रहे कि कल एकदम ऐसा भीड़ उभर गई है कि रितेश पांडे एकदम भैया खुश हो गए और पूरा भोजपुरी एकदम भोजपुरी के गर्दा हो गए। तो ये खबर रहे, हालांकि कोनो खबर के गलत तरीका से मतलब ऐसा नहीं कहे कि पवन भैया के पछाड़ दे कुछ। पवन भैया गॉड फादर है, पवन भैया के कोई ना पछाड़ सकेला, लेकिन भैया जौन काम पवन भैया खेसारी भैया उजे ना कैले रहन उ रितेश भाई कैले बड़े। तो बहुत बड़ा बात बा, उम्मीद करते नहीं खबर अच्छा लागल। खबर अच्छा लागल तो भैया सब लाइक करी, भोजपुरी पे खाती कुछ लिखी, रितेश पांडे खाते लिखी। भोजपुरी स्टार टीवी से अविनाश की रिपोर्टिंग दिल्ली। वीडियो को लाइक शेयर कमेंट कर बिल्कुल ना भुलाइए।